इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 सुरेश भैया जिंदाबाद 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 सुरेश भैया जिंदाबाद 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 जी हाँ दोस्तों, मालवा पंचायत का मुखिया कैसा हो, सुरेश भैया जैसा हो। इनकलाब जिंदाबाद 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 जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। मालवा पंचायत के मुखिया सुरेश जी के चुनले बानी। बिछहा मरवत पुरयारी यारी के लग से सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। सुरेश भैया जिंदाबाद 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 सुरेश भैया जिंदाबाद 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 जी हाँ दोस्तों, मालवा पंचायत से सहयोग कर्मठ विकासशील युवा उम्मीदवार सुरेश भैया को जिताना है और मुखिया बनाना है। सुरेश भैया जिंदाबाद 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 भैया सुरेश बनी है लपकी के मुखिया। भाग जाई दुख दूर हो जाई घर में खुशियाँ। भैया सुरेश जे बनी है लपकी के मुखिया। भाग जाई दुख दूर आ जाई घर में खुशी। लसड़ा चातर राघू बिघा के बतिया सुनले बानी। लसड़ा चातर राघू बिघा के बतिया सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। सुरेश भैया जिंदाबाद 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 सुरेश भैया जिंदाबाद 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 जी हाँ दोस्तों, मालवा पंचायत का मुखिया कैसा हो, सुरेश भैया जैसा हो। इनकलाब जिंदाबाद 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 घर घर से मिला ताटे नाका के वोट हो। गरीब किसान मजदूर के बासा वोट हो। घर घर से मिला तारे नाका के वोट हो। गरीब किसान मजदूर के बासा वोट। राइटर या बोध धर्मेंद्र जी से कहले बानी। आधार बीघा लाता बदुलपुर में जाके घूमले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। मालवा पंचायत के मुखिया सुरेश जी के चुनले बानी। जनता के ई है बापू का रयबकी सुनले बानी। जनता के ई है बापू का